සෑම දිනාටම සුබ දවසක් කියලා ප්‍රාර්ථනා කරනවා. අද විශ්වකතා YouTube නාලිකාවෙන් ඔයාලට ලබා දෙන්නේ ගණ දෙවියන්ගේ ඉතාමත් බලගතු මුදල් මන්ත්‍රයක්. ඔයාගේ නිවසේ මේ දිනවල ඉතාමත් අගහිඟකම් ඇති. ඒ වගේම තමයි ඔයාගේ ව්‍යාපාරික ස්ථානයේ කිසිම සරුවක් නැද්ද? ඔයා රැකියා කරන ස්ථානයෙන් ඔයාට හරියට වැටුපක් ලැබෙන්නේ නැද්ද? ඉතින් මේ දේවල් වලට හොඳම විසඳුමක් විදිහට තමයි අද අපි විශ්වකතා නාලිකාවෙන් මේ මන්ත්‍රය ඔයාලට ලබා දෙන්න හිතුවේ. ඔයාට කරන්න තියෙන්නේ දිනේ පහසු වෙලාවක් අරගෙන මේක දිනකට එකවර බැගින් දිනපතා ශ්‍රවණය කිරීම පමණයි. ටික දිනක් ශ්‍රවණය කරන විට ඔයාටම තේරෙයි ඔයා වෙත මුදල් ආකර්ෂණය වෙන බවක් සහ ඔයා කරන කියන සියලු දේ සාර්ථක වන බවක්. ඉතින් මේ මන්ත්‍රයේ ඊටමත් බලගතු නිසා ඝන දෙවියන් ගැනත් මේ මන්ත්‍රය ගැනත් හිතේ විශ්වාසයක් ඇති කරගෙන මේ ශ්‍රවණය කරන්න. ඒ තුලින් ඔබ අනිවාර්යයෙන්ම සාර්ථකත්වයටම පත්වේවි. මේ වගේ වැදගත් වීඩියෝ අරන්ගෙන විශ්වකතා YouTube නාලිකාව subscribe කරන්නත් අමතක කරන්නට එපා. ॐ गं गणपतये वरवर सर्वजनं मे वशमान्य स्वाहा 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 ॐ गं गणपतये वरवर सर्वजनं मे
वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ
गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा ॐ गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमान्य स्वाहा